ବୈକୁଣ୍ଠପୁରେ ଆସିଲୁ। माई गो बाबू गो सत्य जुगरे तुमे जेते बेले जन्म हिथिलो लक्ष्मी रूप जन्म हिथिलो। लक्ष्मी हाँ तो जल जन्म हेली नाल बनी तो निजर स्व इच्छा रे 33 कोटी देवता को निंदा करी करी ब्रह्मा शिव को मध्य निंदा करी करी केवल विष्णु को वरणमाला पिंधिथिलो। तो वरणमाला पिंधिथिले नै होए सेटा केन फूलर माला पिन्हालो केते लोग बराती एथिले जो तो केटा देलो वेद पाठ किए पढ़े थिले केते जन बराती जइथिले केटा पनीर कलकनी दाल कलकनी मटन कलकनी हे चोरर जे तरतर नहीं मुटलर देखो के तरतर आगो विष्णु लक्ष्मी को किए बाहा कले केते जन तही बराती गले के वेद पाठ कले गमई केउ भोजी बांटी थिले ग सही के कन्यादान कले विभीषण बोले बुझाओ चंचले चले विभीषण बोले मैं गो बुझाओ चंचले लक्ष्मी देई थिले बड़ी लक्ष्मी देई थिले बड़ी राधा माई विभीषण कति अरे विभीषण कति अरे राधा माई माई गो आगो माई विष्णु लक्ष्मी को किए बाहा करथिले आज विष्णु और लक्ष्मी विवाह चरित्र टिके कहा जाओ जे तमे दिलो पचरा पुचरी हेबो और आमे दिलो काटी ई झुरमुरो तुम्हें भी पचरा पुचरी है ए ते मुई भी हमु पचरा पुचरी हमु हो कहना पचरा बड़ा ने मुई लाश ने पचरा आय हमरा बापा आगो कृष्णंकर कथा शुणिर वृषभानु कुमारी समुद्र मंथन जन्मिले लक्ष्मी रूप को धरी आगो समुद्र मंथन जन्मिले लक्ष्मी रूप को धरी देव एवं दानव मिशी समुद्र मंथन कले सही समुद्र मंथन अनेक द्रव्य जन्म हेले पंचजन्य शंख ऐरावत हस्ती पारिजातक पुष्प कुशिश्रवास जह्न विष अमृत महालक्ष्मी अनेक द्रव्य जन्म हेले तो से मध्य लक्ष्मी जिते जन्म हेले आग पद्म पुष्प माला धरीण तुमको बारी आग जुगे जुगे भाव रही प्रभु सेवन मानी तुम्हार मोर विशेष संपर्क है विष्णु को लक्ष्मी विवाह कले हाँ हाँ पद्म फूल पुष्पर माला धरिक वर्ण कर ओहो पद्म पुष्पर माला देकरी विष्णु को वर्ण करथिला जे केते जण बराती आइथिले
କିଏ ବେଦ ପାଠ ପଢିଥିଲେ তোমার পিলা পার্টি কেতে জন বরাতি হবে যে টুকিল ঘরে লেখি ହଁ ହଁ ए मा আজি কালি সেটিং উপরে ফাইটিং সেটিং উপরে ফাইটিং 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 উপরে ব্যাটিং কাଣା হেতে বইলে আগে সন্ধি থিলে সন্ধি ফোন ফোনা করা করছ করে দেছি মোর সন্ধি কে ফোন হ্যালো हेलो বাহারলো না কা আজ্ঞা बाहर ना কেতেটা গাড়ি হউছে 15टा কেতে লোক পতে হউছন 150 15টা গাড়ি 300 কে গাড়ি এগুনে এটা হাফ টন হাইচর গাড়িতে হউছ কেন 15টা হাইচর বলে কেতে কেতে লোক বলে 300 এ মজা বাবু এই বলো আদি পট মারবো তো নে পুরে মেরে সমধি সমধি আগো কথা হই দউছেন না ঠিক আছে কেতে জন বরাতি আসিলে জানিছ এই বালিকা বালকর দুঃখ যাই সুখ প্রাপ্ত হব বলো আনন্দে কবার হরি হরি বল মা সরস্বতী বিদ্যা বুদ্ধিরে প্রবীণ করন্ত বলো আনন্দে কবার হরি হরি বল পুষ্পাঞ্জলি নামরে পুনি থরে কবার হরি হরি বল আগতে 30 কোটিয়ে দেবতা বরাতি হইতিরে বিভা করি ব্রহ্মা বঙ্গ বেদ পাঠ সে কলে নারায়ণ স্তোত্রম নরম চৈব নরোত্তমম দেবী সরস্বতী মঙ্গলম ভায়তে গিরি এটা বেদ পাঠ করিଥିଲେ ব্রহ্মা আগ বিভা করি ব্রহ্মা বঙ্গ বেদ পাঠ সে কলে পধন কলা কাহ্ন হই কিনা থামাই গো নিজে বেদপতি ব্রহ্মা আসি আমকো বেদ পাঠ পড়ি করে লক্ষ্মী বিষ্ণুଙ୍କୁ বিবাহ করিଥିଲେ বিবাহ করিଥିଲେ তো তোমার ভাই কিଏ সলা বিধা মারিଥିଲେ হ্যাঁ তমকু কন্যা দান কিଏ কলে তুমি তো জগতর নাথ জগন্নাথ ହଁ ହଁ ସମସ୍ତଙ୍କର ପିତା ତୁମେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ହଉଛନ୍ ସମସ୍ତଙ୍କର ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଭାଇ ହଉଛନ୍ ଜହ୍ନ ଲକ୍ଷ୍ମୀକୁ ଯେନ୍ତା ସମସ୍ତେ ମା କହସନ୍ ସେଥିପାଇଁ ମାଙ୍କର ଭାଇକେ କାହିଁ ବୋଲିବେ ମାମୁ ମାମୁ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଭାଇ ହେଲେ ସେଇ ଜହ୍ନ ଶଶୀ ଓହୋ ଶଶୀ ତେଣୁକରି ତାଙ୍କୁ ସମସ୍ତେ ମାମୁ ବୋଲିକରି କହେସନ୍ ତାଙ୍କୁ ଶଳା ବିଧା ମାରିଥିଲେ ମତେ ଶଳା ବିଧା ମାରିଥିଲେ ଆଗ କନ୍ୟା ଦାନ କଲେ ବରୁଣ ଦେବତାଙ୍କର ହିତେ ଆଗ ଅମୃତ ବାଣ୍ଟିନ ବାବୁ ଖାଇଥିଲେ ସମସ୍ତେ बापा हेले वरुण राजा जल जल देवता तो से तुमको कन्यादान करी प्रणिपात करी मोर झीर दशा दोष पर्यंत क्षमा करब बोली करी तुम क्षमा कल को मते मुझे जेते बेले चांडाल घर के बोली जाइथि जे मते गुटे पारज खेदी देले घर अनु जानि छ बन हेती लागि भिक मांगी ज्येष्ठ भाईंकर आज्ञा न पारो इटाली निजर बुद्धि हेला ठाकुर आर परर बुद्धि हेला कुकुर निजे देखिथिले सुना सही जेथि गो सजली हेले मोर बड़ भाई देखे हेती लागि तो 12 वर्ष भिक मांगी जहां तो बाबू गो मोर दिल के काजे करू दीवाना आमटा सरला ना कि ना हन ताले मत घर के नियो गो घर के नियो आगो अमृत खाइण बाबू गो विवाह संपूर्ण हेला हरि वंश हरि रस विभीषण लेखिला पधन कला कान्हु गोमर कला कान्हु गोमर कला कान्हु गोमर होई कि राधा माई गो गुरा माई गो राधा माई पिला के कपड़ा नहीं मिला दे उन्नी उड़ानी को रास उड़ी नहीं चलो राधे राधे लकाई चीज ना सिगन बाहरी ले खुशी गो रे अस्कटिया ही मोर कला कान्हु गो तमा घर के फेरे जा माई गो
এমো রসগুলা গো পান্টুয়া গো ভিতর কেনে জমতে এমন আলু চপ গো মোর সিংড়া গো ভিতর কেনে জমতে মাই মাই বলি মাই মাই বলি গো মাই মাই বলি ইততে মাই মাই বলি ডাকুছে কেতে গো এ মোর রসগুলা গো মোর পান্টুয়া গো মোর সিংড়া গো ভিতর কে নাই রাতে আগো রাধিকা বইরে আগো মোহন গো ই তোমার ই তোমার ময়ূর চন্দ্রিকা কথা কহব আগো যুগ যুগান্তর পাই ধারণ করিছ এমা